सारी बहनां नै हाथ जोड़ के राम राम। वे माँ नहाए करती वीरमती पहला। हाँ, नहाए करती बड़ी दवाई तो। हाँ, अच्छा, उसकी कहानी सुनावांगे। हाँ। एक बुढ़िया माँ नहांदी, पीपल सींचती, हाँ। पुन्न दान करे करती माँ मैं। उसके एक तो बेटा, हाँ, अर एक बेटी। दो बालक। हाँ, दो बालक। अर वो बेटा तो बड़ा था, वा बेटी छोटी थी। हाँ। बेटा ब्याह दिया, बहू आगी, कई साल हो गया आंदी जांदी नै। हाँ। वा बुढ़िया बीमार होगी। हाँ। बुढ़िया बीमार होगी, एक दिन बोली, ए बेटी, हाँ, ताऊ उरै आ, बहू बुलाई। बोले, एक कहना मान ले मेरा। हाँ। बोले, माँ, जो कुछ कहेगी, वो ए मानूंगी। हाँ, मानना मैं भी, मानना है। बोली कि यो, या तेरी ननद है नी, बेटी, इसनै अपनी बेटी बना कर राखिए। हाँ। अर तन्नै पालनी। ठीक। बोली, माँ, या सोच ना करे। हाँ। वे उस बहू नै जमा ननद नहीं समझी, अपनी बेटी हाँ, बेटी समझी। बना दी वा। हाँ, अच्छी बढ़िया पाल दी। फिर वा बहू सासू जी भक्ति में लाग गई। हाँ। बैसाख नहावै, दीवा बत्ती करै, देवी देवता मनावै अर अपने पीपल में पूजा करै। अर गैल वा छोरी पूजा करै भाभी के। हाँ, तो दोनों ना हाँ, कट्ठी लागी। कट्ठी लागी, वा भाभी की रीस लेके जो भाभी कह वाए वा करै। हाँ। एक दिन पीपल की पूजा करै, अर वा बहू बोली, ए पीपल देवता, हाँ, न्यू कह मेरा बेटा होना चाहिए। हाँ, सुल्तान को। हाँ। अच्छा, उती बड़े खुश होए पीपल देवता। गैल वा छोरी नै बोली, आके जो मेरी भाभी नै मांग्या ए देवता, हाँ, वाए मन्नै भी दे, पीपल देवता। और सोच में बैठ गया, बोले, बहू नै तो मांग्या जे सही मांग्या, हाँ। अर या बेटी तो गलत मांगी। गलत मांगी, अर इसकी भक्ति तो तन्नै देणा भी पड़ेगा। उस बहू का तो 2 महीन्यां पाछै गर्भवती होगी, हाँ। अर उस ननद का फोड़ा लिकड़ गया हाथ में। अच्छा, 9 महीने पूरे हो गए, हाँ। भाभी का छोरा हो गया। हाँ। अर हाँ, गुमड़ा भी उस टाइम फूट गया। फूट गया उस टाइम। हाँ, अर उसमें तो बड़ा सुंदर छोरा लिकड़्या। हाँ। भाभी नै चिंता छिड़गी। हाँ। बोली, कदे ननद का कढ़िया ना दे दे गांव वाले। हाँ। अर मेरी ननद तो जमा सुची, हाँ, सारी बातें। बोली, मेरे धोरै सला दे अर बाहर जाके न्यू कह दे भी जुड़मा छोरे होए, जुड़मा छोरे होए। हाँ। सारे गांव में ढिंढोरा पिटिया, फलाणा का जुड़मा छोरे होए। अच्छा, फिर कुछ दिन पाछै वा भाभी बोली कि मैं तो काम जाऊँ ननद, अर तन्नै, हाँ, बालक का ध्यान राखणा। हाँ। उती जो सो छोरी का छोरा था नी, रोण जुट गया। हाँ। उती ठा के गोड्यां में, हाँ, बोली, रे बिना बाप के, क्यों ज्यां ज्यां कर रहा है? हाँ, बहुत दान होई था, हाँ। करदा नहीं। फिर उसका भाई नै सुन ली। बोल्या, मैं जीण लाग रहा, मेरी बेबे न्यू क्यां तै कहवै? हाँ, उल्टी बोला। बिना बाप का। उसका शक होगी। हाँ। शक हो गया जो उसकी भाभी नै बोल्या, हाँ, अब तो न्यू बता, इस छोरे नै या बेबे के कहती? हाँ। बोली, कुछ नहीं कहती है, तो याणी है। हाँ, बेसमझ कह हाँ, कह दिया। बोले, इसकी ना करै। बोल्या, तो मन्नै बता दे, तो भी किमे लको रही है, चेहरा तो बेरा पाटै। वा बोली, ले सच्ची बताऊंगी, अर बात तो न्यू न्यू है। हाँ। अर इब करां जे करां के, जे बेरा पट गया, कुंवारी का छोरा आ गया। वो तो वे उस भाणजा नै ठा कर उस पीपल तले बैठ गया जाके। बोल्या, ए पीपल देवता, तन्नै या मेरी बेबे गैला, कुंवारी गैला बणगी, हाँ, अर इसनै तू ही ले ले। तन्नै समाधान करना है। अच्छा, ले लिया। पीपल बैठ गया। अर पीपल में वो बच्चा सड़ा दिया। हाँ। अर उल्टे पीपल जुड़ गया। जुड़ गया। अर वो घर आ गया। घर आ गया, जब उसका पीपल का चौंतरा चौगरदे नै पहले, हाँ, पक्का था। हाँ। वो कई सालां का पुराना था। वो सारे पाट गया। पाट गया जब धरती बुआड़ लागी देण। हाँ। सारा गाम बटला लिया, भाई यू के चांस होया, यू के चांस होया। कोई कह भूत प्रेत है, कोई कुछ कह। हाँ, ये तो बडेरुआं के थे चौंतरे। अच्छा, फिर उसकी के करया, वो छोरा नै बोल्या, ले आओ, हवन करा द्यांगे। हाँ। हवन की बैठगी सारा गाम की सलाह। काशी जी तै 21 पंडित बुलाए। हाँ। पंडित हवन पै बैठ गए। गैला पीपा घी का अर या सामग्री। सामग्री। ई गेरे नहीं उसका, आग लागी हो कोनी। हाँ। नहीं लागी जे, बोल्या, भाई, इसा के पाप है भाई, आग नहीं लागी। ओ 21 पंडित बोले, भाई, एक पंडित और है। ओ अगली अर पछली सारी सुना दे है। हाँ, ओ घणा सुलझा है। ओ बुला लिया। वो बैठदे बोल्या, अंतर्यामी यो कह, बोल्या, भाई, तन्ने तेरा भाणजा पीपल में दे राख्या। हाँ। अर वो उल्टा ल्या। अर पीपल जुड़ा। हाँ। अर तेरी बेबे में कोई दोष नहीं। हाँ। इतनी तो भगती करी थी। हाँ। अर भगती का फल पाया है। हाँ। फिर सारा गाम बोल्या, भाई ठीक है, छोरी की कोई गलती नहीं, अर चलो तेरा भाणजा ल्या। वो तो ढोल आला ने लेके गाम दा बजांदा, सारा गाम गल्ला भी गया। हाँ। जाके पीपल तले बैठ के बोल्या, पीपल देवता, मेरी गलती माफ कर दे। हाँ, मैं तो लोगां का डरदा ने सोच्या था। हाँ। भाई, बेबे कोई बहुत कुछ दोष लावेंगे, हाँ। और इसतै डरदा दे गया था। हाँ, मन्ने उल्टा दे दे। अच्छा, वो पीपल बैठ गया और न्यू का न्यू बच्चा बैठा पाया, चूंगण लाग रहा। हाँ। चूंगण लाग रहा, जे गूंठा ले आए। ल्याए जे अपना होमन भी, उसके छोरा का जल गला दुआया नहीं, आग लग गई, पूरा होमन हो गया। हाँ। होमन हो गया जे जिसी उस छोरी गला बनी नहीं, वा तो बना नहीं किसे गला। हाँ। और जिसी बहू गला तो बेटा मिला, वा बना सब गला है। यू बस्याख का नाण का, हाँ, माँ का पुन नाण का। हाँ, नाण का। या और अलग की बात थी।